चोला माटी के राम, एखर का भरोसा ग भैया माटी के ना। चोला माटी के राम, एखर का भरोसा ग भैया माटी के ना। नमस्कार, जय जोहार संगवारी भाई हो। आज हमारे साथ है छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध गायिका सावित्री कहार और साथ सुपुत्री भी है, जोन कई सॉन्ग में आप मन सुन चुके हैं, संयुक्ता बोस, जोन कई सॉन्ग में आप मन सुन चुके हैं। तो आज हमारे साथ दोनों झन हैं, तो आज हम जानबो नी कहाँ के रहने वाला है दीदी मन, सिंगिंग करियर के शुरुआत कैसे होइस। जैसे आप मन जानते हो कि दीदी बहुत ही सुप्रसिद्ध गायिका है अपन समय के, आज भी एखर गाना आप सब मन के दिल में राज भी करथे। तो दीदी, सबसे पहले आप दोनों झन के बहुत बहुत स्वागत हमारे चैनल सीजी न्यूज में। धन्यवाद भाई। दीदी, आप मन से हम जानना चाहबोन, आप मन के जो सिंगिंग करियर या फिर गीत संगीत के जो सफ़र है, कैसे टाइप में शुरुआत होइस? संगीत के जो सफ़र है भाई, मोर स्कूल से शुरुआत होइस। और पहली ऑर्केस्ट्रा ज़्यादा चले, हिंदी ऑर्केस्ट्रा। तो उही ला देखव ना, तो मोरो मन करे कि महूँ गाँव बजाऊँ, ऐसे टाइप के। तो मोला तो ऑर्केस्ट्रा में कभी, समझ जाओ, वो समय में चांस नहीं मिलिस। फिर मोरेच पारा में एक ठो टीम रहिस हे छत्तीसगढ़ी। हाँ। फिर मैं स्कूल जात हूँ कहि के बस्ता ल रख दव और रखे के बाद ऊँचे जा खुसर जाव। उहाँ गावे बजावे त। हाँ। तो फिर उहाँ के जो गुरु मन है ना, आदरणीय हमर प्रकाश सोनी जी, फिर वो मन मोला अपन टीम में रखिन हे, जगह दिन हे। जगह दिन हे, और मोर गायकी सुन के बहुत ज़्यादा खुश होइन। तो दीदी, कब के बात है आप मन जो बतावत ये है, आज से कम से कम 25 साल पहली बात है भाई। अरे बाप। तो दीदी, आप मन के जो गाना तो हमन यूट्यूब के जरिए से, आजकल सोशल मीडिया के जरिए से कोई भी सुन लेथे, हमन भी सुन लेथन, लेकिन आप मन से हम जानना चाहबो, आप मन के रहना बसना कहाँ? मोर रहना बसना तो शुरू से मैं हा इहें रायपुरेच के हरव भाई। तो हाँ। शिक्षा दीक्षा जैसे कहे जाए तो? मैं कोई संगीत वंगीत में कोई शिक्षा नहीं ले हूँ। आप मन के पढ़ाई लिखाई? पढ़ाई लिखाई ज़्यादा नहीं करे हूँ, मैं पाँचवीं छठवीं पढ़े हूँ। अरे वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया दीदी। आप मन के आवाज़ हम सुने हैं ना, आज आप मन से मिले के भी मौका मिलिस। दीदी, आप मन से हम जानना चाहबो ना, आप मन के पहली जो गाना कौन सा रहिस हे? सबसे फर्स्ट गाना रहिस हे एक ठो बागबाहरा में ना, हाँ। फुलकैना करके पिक्चर बने रहिस हे। हाँ। तो वो में ना सहरिया बाबू करके गाना रहिस हे। वो गाना से सबसे ज़्यादा मोला मार्केटिंग मिले रहिस हे। मतलब पब्लिसिटी भी मिलिस। हाँ, नाम भी मिलिस बहुत। तो दीदी, आप मन तो बहुत पुराना गायिका और टेप कैसेट, सीडी, डीवीडी के जमाना के आप मन कहे जाए तो गायिका। तो दीदी, आप मन से हम जानना चाहबोन, वो समय टेप कैसेट और सीडी के जमाना रहिस हे, तो वो समय तो आप मन के डुएट वॉइस हम बहुत सुने हन, आज इतना बड़ भी होन आप मन के गाना सुन सुन के। आप मन के जो डुएट सॉन्ग, कौन सा सॉन्ग रहिस कहे जाए तो, काखर संग रिकॉर्डिंग करा रहिस हे? मैं हा वो समय में ना महासमुंद में एक टीम रहिस हे, और वहाँ भी एक गुरु रहिस हे नारायण दास मानिकपुरी, ओखर मन के साथ गात रहे हूँ। तो ओखर साथ में मैं हा ददरिया गाँव। हाँ। और वो ददरिया ल भुला गे हूँ। तो बहुत बढ़िया दीदी, आप मन अपन बारे में बताया, अपन सिंगिंग करियर के बारे में बताया, और साथ में संयुक्ता बोस है। तो बहन जी, आप मन से हम जानना चाहबोन कि आप मन कैसे सिंगिंग के लाइन में आए, एकर बारे में बताओ ना, काबर आपके माँ भी एक गायिका है, कैसे आप एकर से प्रेरणा लेके ऐसे अपने मन से सिंगिंग में? नहीं, जैसे कि आप मन जानत हो, मोर मम्मी इतना बड़े कलाकार है, तो वो भी जब मैं छोटे रहे हूँ, तब मम्मी के ना तब से ही शुरू से ही अरमान रहिस हे कि जैसे वो संगीत में आगे कुछ करिस हे, वैसे मैं भी कुछ करूँ। तो जब मैं पाँचवीं क्लास में रहूँ, मोला तब से ही संगीत सीखे बर भेज दे रहिस हे। तो मोर अभी डिप्लोमा कंप्लीट हो गए, श्री राम संगीत महाविद्यालय से मैं संगीत सीखे हूँ। बहुत बढ़िया। बहन जी, आप मन से जानना, आप मन पढ़ाई लिखाई करत हो कि छोड़ छाड़ दे संगीत बर? हाँ, अभी मैं हा ग्रेजुएशन कंप्लीट करत हूँ। तो आप मन के जैसे कि गाना के बात करबोन, तो पहली गाना कौन सा रहिस हे दीदी के साथ में? चोला माटी के हे राम, तो वही मोर बहुत पहली सुपर डुपर हिट रहिस हे। हाँ। और आज भी ये गाना के जो संगीत है, पब्लिक ला अपन ओर खींचथे और हर इंसान के भी जुबान में रहिथे। तो गाना के तो फरमाइश बनथे। हाँ, हाँ। दीदी के साथ और बहन दोनों जन साथ में हो तो बनथे, तो गाना थोड़ा गुनगुना देते। चोला माटी के हे राम, एखर का भरोसा ग भैया माटी के ना। चोला माटी के हे राम, एखर का भरोसा ग भैया माटी के ना। और चोला माटी के हे वो, एखर का भरोसा भैया माटी के ना। एखर का भरोसा भैया माटी के ना। तो बहुत बढ़िया दीदी, आप मन के आवाज़ तो बहुत अच्छा है और साथ ही गाना के जो लय अभी भी इंसान के जुबान में बसे भी है। ये आपसे हम जानना चाहबोन कि आप मन एक नन्ही गायिका अभी अभी छत्तीसगढ़ी लोक कला में कदम रखे, जब आप स्टूडियो में गए, कैसे घबराहट टाइप एखर बारे में कुछ शेयर करना चाहत हव, काबर कोई भी? हाँ, मैं जब पहली बार स्टूडियो गे हों तो मम्मी के साथ, मम्मी ला लेके गे रहे हों, तो कंफर्म नहीं रहिस हे मोर गाना, कंफर्म का मतलब पता भी नहीं रहिस हे कि मैं गाने वाली हूँ करके। तो अचानक से वहाँ पे एक गायिका नहीं आए रहिस हे, तो मोला बोलिस हे कि बेटा आप एक बार ट्राई करके देखो, आप एक बार गा के देखो। तो मैं बहुत ज़्यादा घबरात रहे हों कि नहीं, मोर से नहीं होय, मोर से नहीं होय करके बहुत ज़्यादा ही घबरात रहे हों। लेकिन फिर भी वहाँ पे जो लोग रहिस हे बहुत ज़्यादा मोला बोलिस, फोर्स करिस हे कि बेटा गाओ, कोशिश करो, होगा। मम्मी बोलिस हे मैं तो हों तोर साथ, टेंशन मत ले, गा। तो फिर मैं गाना गा हों वहाँ। एक सरकारी प्रोजेक्ट रहिस हे, अभी तीजा के कोई गाना रहिस हे, तीजा के गाना, तो ओमे मोला गाए के मौका मिलिस हे, तो मैं पहली बार ओमे ही गाए रहे हों। तो बहन, आपसे हम जानना चाहबो, आप मन के जब गाना हिट होइस, मतलब पब्लिक के जुबान में शायद अभी 2-3 मिलियन क्रॉस कर चुके सुन रहे हैं, तो आप मन के प्रति आसपास में कैसे माहौल है? जैसे आप स्कूल में जाते हो तो अरे आप सिंगर बन गए, ऐसे करके। हाँ, बहुत सारे लोग मतलब सेल्फी ले ले और सेल्फी, हाँ, मतलब तू इतनी बड़ी सिंगर बन गई। अरे वाह। मतलब यकीन नहीं होत रहिस हे कि मैं इतना ज़्यादा फेमस हो गई हूँ। एक गाना में इतना फेमस हो गया। सिर्फ एक गाने में इतना फेमस। आसपास के लोग जो बात नहीं भी करत रहिस हे, मतलब जो घबराए बात करे से, ओमन भी आके बात करे, बोले बहुत बहुत बधाई हो, ऐसे वैसे। बहुत बढ़िया, हमारे तरफ से भी आप मतलब बहुत बहुत बढ़ाया, आने वाला फ्यूचर में बहुत कुछ करा। संयुक्ता बोस आप मन के नाम आगे बढ़ाए। तो दीदी, आप मन के आने वाला जो एल्बम, दो झन कहे जाए तो आने वाला एल्बम वो कोई है का, एक आध दो ठो जैसे गाना वाना? अब आने वाला एल्बम तो अभी तो फिलहाल नहीं भाई, लेकिन सोच के रखे हन कि बहुत कुछ करबो न ऐसे करके। अभी बीच में सुआ गीत निकले रहिस, अभी देवारी गीत तेमा। हाँ, अभी दोनों झन के वॉइस में रहिस के। हाँ, अब सोचत हन कि एक आध भरथरी निकालबो करके। हाँ, एक नंबर दीदी, अभी तो भरथरी बहुत कम कंपटीशन, तो एखर बारे में अपन बहुत तरीके से केयर करा। काबर कि भरथरी लुप्त भी होवत जात हे ना, तेखर सेती अभी सोच के रखे हन कि भरथरी हमन गाबो दोनों माँ बेटी मिलके। अरे वाह, एक नंबर। संयुक्ता बहन, आपसे हम जानना चाहबो, ठीक है ना, आप मन कौन सिंगर ला फॉलो करथव? छत्तीसगढ़ में बहुत सारा ऐसे सिंगर है। मोला तो मोर मम्मी ही सिखाथे। मैं छत्तीसगढ़ में ऐसे कोई सिंगर नहीं है जेला मैं फॉलो करथों, मैं सिर्फ अपन मम्मी ला ही फॉलो करथों। बहुत कुछ सीखे हैं, कहे जाए तो। हाँ। हिंदी में अगर बात करें तो? हिंदी में नेहा कक्कड़, सुनिधि अरे वाह, चौहान। एक नंबर, आपके तो फरमाइश बहुत अच्छा है। कोई गाना गुनगुना चाहत हव नेहा कक्कड़, सुनिधि चौहान, आप बता सकते? नेहा कक्कड़ के मैं एक गाना एक गाना फरमाइश। तुझे चाहा रब से भी ज्यादा, फिर भी ना तुझे पा सके। रहे तेरे दिल में मगर तेरी धड़कन तक ना जा सके। जुड़ के भी टूटी रहे इश्क दी डोर वे, किसको सुनाए जाके टूटे दिल का शोर वे, माही वे, मोहब्बत दा सचियाणे, मंगदा नसीबा कुछ होर। ओ माही वे, मोहब्बत दा सचियाणे, मंगदा नसीबा कुछ होर। बहुत बढ़िया बहन, आप मन के आवाज़ अभी भी बहुत ही हिट हो गए। बहन, आप मन का सोचे फ्यूचर में, का बनना चाहत हो? सिंगर बनना चाहत हो या फिर पढ़ लिख के कुछ और बनना चाहत हो? नहीं, वैसे तो मैं पढ़ाई भी करत हूँ, दोनों तरफ से ही जो भी हो जाए फ्यूचर में। वैसे तो सिंगर बनना ही है। हाँ। जो अभी मम्मी के साथ तो करतेच हों, साथ में पढ़ाई भी करत हों। हाँ, प्रैक्टिस वगैरह, हाँ, चलत ही घर पे। हाँ, बहुत बढ़िया बहन, आप मन अपन बारे में बताए। आप मन के जो फेवरेट गाना के बारे में हम जानना चाहबो, जेन अभी मार्केट उर्केट में चलत हे, ट्रेंडिंग में कौन सा गाना है? अभी तो फिलहाल सुआ गीत घलो हेवय। जैसे चोला माटी के रिहिस ना, वैसे सुआ गीत हेवय। तो दीदी, तो गाना के तो फरमाइश बनथे, हमारे पब्लिक मन ला भी सुना, दोनों झन जो गाए। ठीक है, ठीक है। ठीक है। हरी हरी नहना मोर नहना रे नाना वो मन भागे। हरी हरी नहना मोर नहना रे नाना वो मन भागे। अउ ये दे मन भागे वो दीदी सुआ नाचे अंगना मा मन भागे। ये दे मन भागे वो दीदी सुआ नाचे अंगना मा मन भागे। तरी हरी नहना रे नाना, नाना मोर सोना मोर सुआना। तरी हरी नहना रे नाना हो। तरी हरी नहना रे नाना मोर सुआना, तरी हरी नहना रे नाना हो। बहुत बढ़िया दीदी, बहुत बढ़िया। आप मन दोनों के आवाज़ बहुत बढ़िया है, गाना हम सुने भी हैं तो, और जैसे कि संगीत में सुनबे ते गाना के जो स्वर है वो ज़्यादा बढ़ जाथे। अभी तो विदाउट म्यूजिक में। तो दीदी, आप मन से हम जानना चाहबोन, आप मन तो बहुत पुराना सिंगर हो। हाँ। वो समय की जो रिकॉर्डिंग और अभी के समय की रिकॉर्डिंग कितना अंतर है, आप मन बहुत कुछ जानता है एकर बारे में, तो बताओ ना। वो समय और अभी में बहुत अंतर है भाई। का का वो समय कैसे कैसे रिकॉर्डिंग होत, एकर बारे में बता ना। वो समय में रील वाला कैसेट चलत रहिस हे। हाँ। हमर समय में। हाँ। अउ अब तो खाली मोबाइल के जमाना है भाई। अउ मोबाइल के जमाना है, अब तो सीडी घलो नहीं है, चिप के जमाना आ गे। हाँ। सीधा चिप में धरे रहो, अउ जिहाँ पास तिहाँ मोबाइल में से लगाओ अउ सुनते रहो। हाँ, अब चिप भी नंदा गे, यूट्यूब के जमाना आ गे। अब आजकल तो पंच होवत हे, कट होवत हे, का पहली म्यूजिक बन जात हे, ट्रैक में गवावत हे। हाँ। अउ हमर समय में ट्रैक व्रैक कुछ नहीं रहिस, एक ठन गाना लेते गाँव गाँव सरलग। हाँ, कितना तैयारी करत रहे पहले? हाँ, बहुत ज्यादा, बहुत ज्यादा मेहनत लगत रहे। अब के समय में? अब के समय में तो ना रिहर्सल होवे, कहीं नहीं। सीधा स्टूडियो में जाओ। म्यूजिक बना के रेंग दे हवे। हाँ। अउ गायिका अपन अकेला जावत हे, हाँ। वो जैसे गाए हे, जैसे बजाए, वैसने गावत हे। अरे वाह। कोई मेहनत नहीं है अभी तो। हाँ, पूरा मतलब वो हो गया, स्पीड हो गया, ऑनलाइन में सब कुछ कहे जाए। हाँ। तो दीदी, आप मन से जानना चाहबो, पुराना गायिका, तो वो समय जब आप मन आए सिंगिंग में, तो उस समय सबसे ज़्यादा जो कौन ट्रेंडिंग रहिस आपके समय, बहुत ज़्यादा जो फेमस रहिस हे? वो समय सबसे ज़्यादा रहिस हे केदार चाचा जी, जयंती यादव, साधना यादव, ओखर मन के सब। उखर मन के गाना ला आप मन सुनत रहे हो, कहे जाए तो उखर गाना सुन सुन के सिंगिंग के जो लाइन है, धीरे धीरे पकड़े। जी, आप मन तो बताए, कहे जाए तो बहुत सारे से गाना गा चुके हैं, तो अभी तक कौन कौन सा गाना गाए, कर्मा है, जैसे लोकगीत है, कौन कौन सा जैसे कि गाना गा चुके, कितना? मैं कर्मा गाए हूँ, ददरिया गाए हूँ, सुआ गाए हूँ, पंथी गाए हूँ, भरथरी गाए हूँ, अउ गौरी गौरा है, मतलब जो जो हमर छत्तीसगढ़ के विधा में आथे, परंपरा में आथे, वो सब गा चुके हैं। तो दीदी, हम तो ये सब जो सुन चुके हैं, लेकिन ये भरथरी का होथे, एकर बारे में बता हम। भरथरी हा, ये हा राजा भरथरी के कहानी है भाई। अउ ये हा उज्जैन के राजा भरथरी रहिस हे, ओखरे गाथा ला हमर छत्तीसगढ़ में परंपरा बना के गाथे। तो दीदी, एक आध ठो भरथरी गाना के फरमाइश बनथे तो सुना रहे तो थोड़ा। घोड़ा रोवे घोड़सारी मा, घोड़सारी मा वो, हाथी रोवे हथसारी मा। मोर रानी ए वो महलों में रोवय, मोर रानी ए या महलों में रोवय, मोर राजा रोवय दरबारिया, दरबारिया भाई ए दे जी। मोर राजा रोवय दरबारिया, दरबारिया भाई ए दे जी। तो दीदी, ये तो रहिस आप मन के जो रिलीज हो चुके गाना, जेन ला हम सुने हन, और अभी भी ये गाना के ला इंसान ला खींचथे। हाँ। दीदी, आने वाला आपके समय में कौन कौन सा लैंग्वेज में गाना गाने वाला, कौन कौन सा, जैसे विधा बहुत सारा आप मन अब बीचे में नीलकमल भैया से बात करे हूँ। हाँ। भैया सावन लकठावत हे कहिके। हाँ। एक ठन कंवरिया, हाँ, बोलबम वाला। हाँ। मैं बोले, एक ठन कंवरिया मन बर गाना लिख देबे भाई, दोनों भाई बहनी मिल के गाबो। हाँ। मतलब चारों झन गाबो केहे हूँ। हाँ। हमर नीलकमल भैया हे, हाँ। संयुक्ता हे, मैं हूँ, हाँ। अउ अमित भैया हे। हाँ। चारों झन गाबो केहे हूँ। बोलबम अभी तो आने वाला है, हाँ, सावन के अब आने वाला है, हाँ। संयुक्ता बहन, आप मन से हम जानना चाहबो, आप मन के मतलब माँ एक सिंगर, एक गायिका है, बहुत पुराना गायिका है। जैसे अपन पब्लिक प्लेस में जाता, लाइक स्कूल वगैरह कहीं भी जाता, आपके क्लोज फ्रेंड में कोई भी सर्कल जैसे वार्तालाप होथे, तो कैसे आप मन की मम्मी के प्रति ओखर रिएक्शन रहिथे, एकर बारे में बतान। मोर फ्रेंड सर्कल में मोर मम्मी के तो बहुत ज़्यादा इज्जत करथे। अउ तो मोर फ्रेंड सर्कल के जो बाहर मोर जो सीनियर्स हे, मोर जो जूनियर हे, ओमन ला भी बहुत अच्छे से पता है कि मोर मम्मी जो है सिंगर है। तो ओखर मन के बीच में बहुत अलग ही इमेज है मोर मम्मी के। जैसे सबके मम्मी हाउस वाइफ है ना, तो मोर मम्मी हाउस वाइफ नहीं है। हाउस वाइफ के साथ साथ वो रिकॉर्डिंग वगैरह करथे और फिर रिकॉर्डिंग तो करथे ही, साथ में इतना स्टेज परफॉर्मेंस करथे, अपन नाम इतना बना चुके हैं, तो सभी लोग जानथे। अलग इमेज रहिथे, हाँ, मतलब अलग ही सबके मम्मी ये बने, बने तो मोर मम्मी गायिका, ऐसे टाइप में आप मन कहे जाए तो ये सब। संयुक्ता बहन, आपसे हम जानना चाहबो, आप मन सिंगिंग के अलावा अउ का करथव, जैसे कि अलोन टाइम में रहिथव त? मैं पेंटिंग बनात हूँ। अरे वाह, बहुत बढ़िया। मल्टीपल टैलेंट है आप मन के, कहे जाए तो। पेंटिंग, क्राफ्ट वगैरह में भी बनात हूँ मैं। पेंटिंग, क्राफ्ट, सिंगिंग, यही करती हूँ।